जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। आज खास दिन है, आज हमर भाई और बहू के फर्स्ट एनिवर्सरी है संगवारी, तो वही एनिवर्सरी मना रहा। तो देखो संगवारी, बहुत ही सुंदर तैयारी करे है, तो चलो मोर वीडियो में देख लेना। संगवारी, अभी चलत हे डेकोरेशन के काम में, भाई बहुत ही सुंदर डेकोरेशन करत हे। बहुत ही सुंदर सजा हे। अउ ये सब लइका मन बैठे हे, अउ ये दे माया के ओकर मम्मी पापा मन तको आगे, ओकर दीदी हे, अउ ये तो हमर दीदी मन तको हे, सबो झन ह ये दे आहे। अउ ये मस्त सजावत हे सुंदर से, बहुत ही अच्छा सजाया हे भैया मन ह। ये दे, ये बड़े पापा, मामा जी। ये तरफ होथे हमर बहू जी ह मस्त तैयार, एकदम स्मार्ट, सुंदर से लगत हे। ओकर मम्मी मन तको आगे। ये दे, ओकर कमरा। केक काटे के तैयारी हो चुके संगवारी हो, तो बैठे मोर भाई अउ मोर बहू, अउ मोर भाई अउ बहू के जोड़ी कैसे लगिस हे कमेंट्स करके जरूर बताओ, अउ अपन पूछो के भैया ला ये हा कैसे नहीं भैया करके। तो ये दे अब एक दूसरा ला माला पहनाही संगवारी हो, तो शादी सालगिरह में इसने एक दूसरा ला वरमाला पहनाथे, तो ये दे मोर भाई अउ मोर बहू एक दूसरा पहनाइस हे बहुत ही सुंदर तरीका से। अउ मोर भाई ह पहिनाइस हे शादी के सालगिरह के सेती मोर बहू ला भी सुंदर से अंगूठी, बहुत ही सुंदर लगत हे संगवारी। ओकर अंगूठी ह बहुत ही प्यारा। सिंदूर लगा डाल देने। आगे खसका ना। आरती, आगे खसका। एक ही से थोड़ा इधर आ बेटा, इधर। ओकर बाद संगवारी हो सब झन इसने तिलक अउ पूजा करत रहिस हे, त सबसे पहले मोर नानी ह करत हे ओकर मन के आरती अउ तिलक, अउ लइका मन ला सबला आशीर्वाद देवत। ओकर बाद अइसे मोर मामी अउ मोर माँ बहू मन करत अपन बेटा अउ बहू के सुंदर से तिलक अउ आरती। ओती बर जाके खड़े होते तो फोटो खिंचाबे, वो इधर नीचे फोटो खींचते, वो वाले जाके। वो वाले जाके ना। ओकर बाद सब झन करत रहिस संगवारी हो एक एक करके आरती अउ तिलक करत रहिस हे अउ सब अपन अपन आशीर्वाद देत रहिस हे मस्त। ये दे मोर भाई अउ मोर बहू ला। आप मन मोर भाई अउ बहू के जोड़ी कैसे लगिस हे कमेंट्स करके बताओ अउ मया आशीर्वाद जरूर दुहू। ये खींचते छो भैया, एक मिनट। ये रे रे, देखो। ये भी देखो, ये भी। आना चाहिए ना। एला देखना हो। तनु सीजी ब्लॉग के का गिफ्ट दे रही। भाभी के भाई। भाभी बुला ना। एकदम दांत वात। बड़े बड़े ब्लॉगर मन एदा हे संगवारी हो, एदे निधि आत हे पूरे स्माइल। देख सकत हो आप मन, फुल ब्लॉगिंग चलत निधि के। सबके आरती वारती करे के बाद संगवारी हो, मैं भी ह करे हव। मैं अउ मोर छोटे बहिनी दोनों झन करे हन हमर भाई अउ बहू के आरती अउ तिलक। ए चांदनी। ये साइड देखो, मोर साइड। हट ना हो। भाभी। हाँ। यहू मन हरे संगवारी मोर भाई बहू, अगला एनिवर्सरी एकरे मन के ही संगवारी हो, 26 अप्रैल के। ये हरे संगवारी मोर छोटे बहिनी अउ मोर छोटे भाई। मस्त लास्ट में ते सुंदर से अपन भाभी ला गिफ्ट दिस हे अउ आरती करत हे सुंदर से। पीछे ना कहाँ है? हट ना, हट ना। देखना है साइड से, वो साइड से। चलो, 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 शुरू करो। ये सब झन देखत रहिस, का होथे, का होथे करके। त इन बड़ी माँ हा फोड़त रहिस सब फुग्गा मन संगवारी, पूरा फुग्गा मन फोड़त रहिस बड़ी माँ हा। चलो। मत, ए, थोड़ा गैप कर दो सब। कहाँ बनाओ भाई, जगह चाहिए। हम हट देथन, ओकर मन के जी हवय। मोर मोबाइल में फोटो नहीं ले हम आया। माया दे देती। केक काटे के बाद संगवारी हो, एक दूसरा ले तो सुंदर से पूरा परिवार मिलजुल के एक दूसरा केक खिलात रहिस हे। अउ ये हरे संगवारी हो मोर बॉबी भाई, अउ ये हरे मोर देबू भाई। पूरा अपने के सब फोड़ दो। भाभी में जाओ, नहीं कहा। 26 तारीख ना भाई। सबके आशीर्वाद लेके बाद संगवारी हो, तो बड़ी माँ के हो गे रहिस हे केक वाला होली शुरू। मैं वीडियो बनात रहे संगवारी, तब बड़ी माँ मोरे ऊपर लगात रहिस हे, त कैमरा एती ओती होगे, हंसी के मारे एकदम समझ नहीं आत रहिस हे वीडियो कैसे कैसे बनत रहिस हे। तो आप मन ला संगवारी मोर वीडियो कैसे लगिस हे ते कमेंट्स करके जरूर बताओ, साथ ही साथ लाइक कमेंट्स कर दो, सब्सक्राइब कर दो। तब तक के